Chongmoni Shambai Ferret Tipra Mothani Borok Bodol Havi Tongmoni Shalbro Nunuk Zagitungo Hastini Kering Tayo Abo Haikino Tegasha Mangli Kase Feka Kokti Shalo Kwai Asrambari Constituency Bikhovza Tulashikor Amsayo Asalo Ipft Yakarwi Tipra Khorok Sini Chitam Butar Tipra Mothani Bana Romkha Rodolam Shukin Harka TDC Haboni Deputy CM Onimes Deborma Mazaka MDC Ones Deborma Ipftni Adong Prosmit Deborma Khoboi Juda Tipra Mothani Adong Ro Ipft NC Deborma Group ni 21 পরিবার ni 73 জন ভোটার সঙ্গে Tipra Mothani যোগদান খাইকা যোগদান প্রোগ্রাম উপস্থিত তঙ্গচিনি খরগনি এমডিসি মচাং রবীন্দ্র দেববর্মা বাই গণেশ দেববর্মা তঙ্গচিনি YTF সেন্ট্রাল ওয়ার্কিং প্রেসিডেন্ট রশ্মিত দেববর্মা ডিস্ট্রিক্ট প্রেসিডেন্ট রাজেশ বাবু তঙ্গ চিনি উপস্থিতিও তিনি অর সুনীল দেববর্মা সহতেই গোबांमा আদংরক বরক ফাই জয়েন খাইপিকা বরক জয়েন খাইমা বাই যা কয়েকজন Ipft অর তংমানি এমনিতেনো Ipft ni সংখ্যা খুব গরিখানো হিনমান অর হয়েছে তাবু 99.9% চিনি Tiprasarok আমচায়ো Tipra Mothani সাপুটার রংবাইখাই এবং থিনাঙ্গ চিনি যে চবা গ্রেটার Tipra লেননি আ চবা বেলাই শক্তিশালী ইংনাই আং হেননাই তিনি জয়েন খাইনে রং বিসিঙ্গ যে খরংনি খরকতাম বরক লিডার তঙ্গ বরং বিসিং দিব কক কিসানর সারি দে হামবাই हमने Ipft वो चिनी लिडार ग्रुप असक शक्तिशाली लिया गई मीटिंग मिसिल खाइजा गया गई पॉलिटिकल तुये लिया गई बुगराना नासे कि तई चिना आमसानि चिनी आंकेल बाय आंगारगी अनेक बसर आगे पॉलिटिकल खाइजा गाने ताकुब संरगर गोबांमा जयन लायनो बा एगै सामुं तांलायनो नै बार सलायगानि खाबानै पासाजा आंचलिक नो पॉलिटिकल आनि जीवने आं CPM बुट दियाखौ आबा हायके आंचलिक पार्टीआव गभीर खायै वानसुकनाय माने अबनो राग्रेसन नै आपते नै जों जरो बादला दुइटा बादला सिंग्राम खायै तीनटा विलेज कमिटिनि जमाके फालि नों नियागो जे बीजेपी Ipft डेभलपमेंट एमने बानि जाक सिमनि बारिया कारण डेभलपनि कोनो साफल गया কারেন্ট নি অবস্থা করে লামা তো আপনি সংমুখ তংনারো অনাথ চৌধুরী হইতে পারবো বাদলাবাড়ি থুক হাই তুলাসিগর থামানি 50 বছরনি আগেনি লামা হাইং তংখারো লামাও ও লামার নুগৈ খাবাসায়া পলিটিক্যাল মো थुंलाय दङ हाइसे हाथार फुटला हाइसिं दंसै आरो बै फायदि हनै जात न तयै आरो रखसाबन हनै तिनर करंगानिसै खरक बोसोर नखुं एबा खरक बोसोर तिनर 22 परिबार 21 परिबार दं थाइकिया ओंगाय 73टा बुट दङ गाताय किसानाव किसा कमबेस जगाजग दंमानि आंबाय ओंगाय सामु होबानि जराबा ओंगाय माइति रानान जराबा सब जत एलायन्स खायमालिया गातायसा नेक्स्ट फाइमानो आंबाय जात